अबानिया मिठी बोली सिंधु माथर मिठी माथर अबानिया मिठी बोली सदा सोनी सदा सांझी सिंधी बोली अर्ज कयो तन्ना की वडो पैरान पग अदरक जुती टोपी लुंगी राखी वडो पैरान पग अदरक जुती टोपी किलो टीचर भरे बर्तन से भी सोनो भरी रोटी सुंदर सोनी सिंधु माथर अमा मोजी ढकन ढोली सदा सांची सदा सोनी सिंधी बोली सुनो सहरा मजे ढोलक जमालो छेद तालिन सा थे बीन बोली दो किथे सुरसाद लालिन सा दिल था यार हुंगारा मिठो मोरो चलो लोली सदा सोनी सदा सांची सिंधी बोली कड़ी कठमाल नथल उकड़ी पयल पासे पेरन में सोना की लाऊं घास पड़े कुआर देरन में रतड़े तो पटो बूंदी राव गजरे चुनी चोली सदा सोनी सदा सांची सिंधी बोली नदी नूरी समूरिया सिंधु सोनी सरापा सच मिलन मरजान मोती था निसो सोचे न कोड़ी कच लखी लारू रवा गोहर रने धाती चुनी चोली सदा सोनी सदा सांची सिंधी बोली मोजा साईं कीजर या मोखीअ वारा पट उन ते अॼुकल्ह कब्ज़ो थी वियो आहे असांजे सिंधी बेटनि ते बि कब्ज़ो थी वियो आहे पर कंहिं कयो आहे भॻा भारत मजा जेके लही मिल्कियत ज़राअतनि खे हिते अची चयो त असां हुते वॾा ज़मींदार आहियूं भॻा भारत मजा जेके लही मिल्कियत ज़राअतनि खे हथनि में हथ ॾा तव्हां हुका कूदा करातनि खे वरी पंजाब वारनि खां लॻा कपे छरा चुरातनि खे ॾिनी सुजाए अखियुनि में ॾेई पलाए खरातनि खे कया सुकुर बचा भरी जलसा लगा बेशक बुरातन थे करे कब्जो कराची ते वया दिकरा नथी से अज सभा जा सिंध वासी जे हुआ महिला नथी से अज मोजा साईं दिल त घणो थी त घणो कुछ बुधाए जे पर टाइम जी तकाजा ई आहे जिए लतीफ जी बोली अस्सलाम